माई। हाँ खाना बा। अरे बाबू खाना तो नहीं खे, रुक जा है फुलवा गन तनी गन लेवे दो। भूख लागल बा। अच्छा दे हम खाना चलता नहीं रुको है बना लेवे दो जल्दी चला। ए जी सुन तनी ए अरे उठी लइकवा खाए के मांगता भूख लागल बोकरा ले का करी हम खाना ले बड़ी करे जाई आटा चाउर ले आई कुछ ले आई जल्दी के बना के दी वो हार को देले भाई तोरी माने ना सुत दिया पर दिन भर सुतो रह तनी जाई लेके आई उठी सुना ना हमरा के पहले आटा चाउर लिया के दी हम लइका के बना के दी ओकरा बाद सुतम रहुगा पैसा कहां बा हमले हम कहां से काले जेब में हम उतना पैसा लेके नहीं का हो गइल पैसा खर्चा हो गई कथी में खर्चा हो गइल ना घर में राशन ना पानी कथी में खर्चा हो गइल एगो लइका भूखे टेटाता हमरा लगे पैसा ऐसा नहीं है पैसा नहीं के तो फूलवा बनैले रहनी है देवे गेनी तो 50 गो रुपया मांग के लिए है ले जाई आ ले आई आटा चाउर दे लइका के हम बना के दी ले आई दे चलो हटा हटा जाता है झोरा रदा एगो जल्दी ले आई झोरा रदा ई का हो ई का को देनी है अच्छा पैसा देनी है हम दारू पिएला कि राशन लेवे ला लेनी है पैसा दारू पी के आगल नहीं तो मम्मी हमें खाना लिए हम पैसा देनी है आज आटा चाउर ले आई लइका के बना के दी दारू पी के आ गईनी हां अरे का दिले को बना के छोड़ दे। चावल आटा के दुकान बंद रहला अच्छा दारू का दुकान खुला रहला आ जाई ऑटो चावल आ जाए कहिया आ जाई कब आ जाई जब लइका भूखे सुत गई तो रह जा अपन कर ये चले होली तो लेके आए हम आ जाई बैठा बन हां रात भर में बैठा जाए तेरे जो झाड़ा कर बट आई कहिया आई रसन अरे आई छोड़ दो हम पानी पी के सूझ जाए। ना हमार बाबू जाता नहीं उनको से रोटी पा के हम खियान तोर बाप ने छोड़ दिया नु पास से सुता दिया ना नन सुता है मम्मा सुगा तो बाप बोलले बड़ा वैसा गद्दा ना पूछिए ना जा के ना मांग करे होता है तो जाता नहीं ले आओ बाबू हम खा रोटी खा लिए नहीं रोटी खा मांग करे तू यावा लइको का भीख मांगा पड़ता है तो खानदान ने भीख मांगा तोरे खानदान भीख मांगा बैठे जे लइका के उपास मांगा के दारू पिया था हम तो बेटा बेटा हमर पोसबे करम पलबे करम हमारा लड़का ने तू भीख मांगा बना दे अभी तो कमा के 10-5 रुपया देता नहीं नु दारू घोट जाता रह जाके फालतू बोल अरे हाथ में बोलवा चली तो या तू ये लाइक वसा हाथ में टूट पर खाली सा जान लो चुप रह मैं एक बोतल का पाट फाड़ बिगड़ल खानदान के बिगड़ले भोला आदमी यही नु करी दोसर का कर खाली का बात बोलने पे सामने तो ना चलावे के ना दुआर चलावे के ना बाल बच्चा के ध्यान रखे के मुंह बाल में फालतू बोल अपन दारू बोतल पिए के बाटे आप लोग से नटंकी करेगी